सॼी सिंध वांगुरु जोही में बि रिस्क अलाउंस, सर्विस स्ट्रक्चर, टाइम स्केल ऐं 2 ॾींहंनि जे फ्लड एमरजेंसी फंड जी कटौती जी वापसी लाइ इस्पताल जी तालाबंदी करे एहतिजाजी मुज़ाहिरनि जो सिलसिलो जारी आहे। आज के साईं 21 ॾींहं थी विया आहिनि पर गवर्नमेंट जी तरफ़ां असांखे को रिस्पॉन्स न आहे। हे असांजो सर्विस स्ट्रक्चर आहे ऐं गारंटी हेल्थ अलाउंस जे स्तर ते टाइम स्केल आहे ऐं हेल्थ रिस्क अलाउंस आहे। जेसिताईं असांखे असांजा मुतालबा न ॾिना वञा असांजो एहतिजाज जारी रहंदो। सुभाणे खां असांजो एहतिजाज आहे प्रेस क्लब कराची, प्रेस क्लब खां वठी CM हाउस जो लॉन्ग मार्च हूंदो। चयो त 5 नवंबर ताईं तव्हांजा मसइला असां हल करे छॾींदासीं, पर बदकिस्मती सां हिननि असांजा जाइज़ मुतालबा 5 नवंबर ते बि हिननि असांजा जेका 5 अक्टूबर ते बि हिननि असांजा हल न कया। हाणे हिननि जो माना इहो ई आहे त जेको आहे न तव्हांखे लॉलीपॉप ॾेई असां पंहिंजो टाइम पास कंदासीं। इंशाअल्लाह ताला सुभाणे असांजो लाइअमल इहो हूंदो त असां प्रेस क्लब कराची खां वठी CM हाउस हीअं असांजो वॾी हड़ताल हूंदी। हे हुनखे हेल्थ रिस्क अलाउंस मिलंदो 70,000 त हुनजो घर जो चुल्हो सुठे नमूने सां गुज़रंदो हुयो, सुठे नमूने सां हलंदो हुयो। ऐं सिंध गवर्नमेंट इहो हेल्थ रिस्क अलाउंस असांजो बंदि करे हिननि मुलाज़िमनि सां तमामु नाइंसाफ़ी कई आहे। ताईं जारी रहंदो जेसिताईं असांजा सिंध गवर्नमेंट मुतालबा न मञंदी। असां सिंध गवर्नमेंट खां अपील था करियूं त बर महिरबानी करे असांजा जाइज़ मुतालबा आहिनि, जंहिंमें टाइम स्केल आहे, हेल्थ रिस्क अलाउंस आहे ऐं सर्विस स्ट्रक्चर आहे। जेसिताईं इहे मंज़ूर न कंदा तेसिताईं असांजो एहतिजाज जारी रहंदो। तस्लीम न कया अथनि। अॼु असांखे 21 ॾींहं असां वेठा आहियूं ऐं असांजा मुतालबा जेसिताईं न मिलंदा असांजो भरपूर एहतिजाज कराची रवानो थींदो ऐं भरपूर तादाद में दम दमादम मस्त कलंदड़ थींदो। तक़रीबन 21 ॾींहं असांजो एहतिजाज हले पियो थो। इन एहतिजाज जे करे तक़रीबन जेके मरीज़ आहिनि वीचारा दर बदर लॻा पिया आहिनि। असां मिनिस्टर हेल्थ खे ऐं चीफ सेक्रेटरी सिंध खे ऐं अदी फरियाल टाटपुर साहिबा खे असां अपील कयूं था त महिरबानी करे असांजा जेके जाइज़ मुतालबा आहिनि असांजे हल करण जेको रिस्क अलाउंस बंदि कयो आहे उहो बहाल कयो वञे। एहतिजाज कंदड़ मुलाज़िमनि जो चवणु आहे त संदन हयातियूं हर वक़्तु ख़तरे में आहिनि। उन करे फ़ौरी तौर ते रिस्क अलाउंस, सर्विस स्ट्रक्चर, टाइम स्केल ऐं 2 ॾींहंनि जी फ्लड एमरजेंसी फंड जारी कयो वञे। कैमरामैन साजिद बलोच सां गॾु अमर लाशारी, KTN न्यूज़, जोही।